मीरपुर खास, खास में शाहिद मेमूर की रिपोर्ट मूजिब सिंध यूनाइटेड पार्टी के अखबार सैद जैन शाह है पीपल्स पार्टी के अखबार है मुल्क के सदर आसिफ अली जरदारिय सिंधु दरिया में गैरकानूनी कैनाल कंजूरी डी है उन पंज बजट भी रखी वही है मीरपुर खास में डिस्ट्रिक्ट बार समेत वर्कर्स कन्वेंशन के खिताब क चौलिस्तान कैनाल सिसम फेज़ वन जब आ फेज़ में वरी बिहार कैनाल पर पेरे फेज़ में डेम बि ठाहियो वेंदो जितां उहो पाणी खयो वेंदो उन हिकिड़े सिस्टम ते ई छटीह लख एकड़ ज़मीन आबादु थींदी उन वधीक चयो त हिकु तरफ़ चवनि था त बोरियुनि जो पाणी उन्हनि केनालनि में छॾियो वेंदो त वरी ॿिए तरफ़ चवनि था त उहे केनाल ॿारहं महीना हलंदा से जैन छा चयो त सिंध में ग्रीन ग्रीन जे त त पाणी रोगो न खयो वेंदो पर ज़मीन बि खई वेंदियूं उहे ज़मीनूं मुख़्तलिफ़ कंपनियुनि खे ॾिनियूं पियूं वञनि ऐं गॾोगॾु कराचीअ जो पोर्ट बि टीह टीह सालनि लाइ लेस ते हलियो वेंदो अहिड़ी तरह असांजी ज़मीनुनि जा मालिक बि ॿिया हूंदासीं जैनशाह चयो त नवनि केनालनि सां कोटड़ी बहिराज सखर बहिराज गुडू बहिराज जे छटीह लख एकड़ ज़मीन मुतासिर थींदी हुन वधीक चयो त पाणी जी खोट सबबु समुंड लाड़ वारे पासे जूं अठावीह देहूं गिड़काए चुको आहे असां वधीक ज़मीन समेत समुंडु गिड़कायो वेंदो ऐं लखे माण्हू दरबदर थींदा वर्कस शर के लालाज़र पठान मोहम्मद खान मरी या मेन खिताब हो